वंगु चैत्र 18 गते शनिबार अपाङ्ग सेवा संज्ञा रजत जयन्ती हङ्गु ख ललितपुर महानगर वडा नम्बर 22 बुङ्गमती यलया उगुसङ्ग पाखे यागु ज्याजुले बागमती प्रदेश सभासद माननीय श्री प्रेमभक्त महर्जन प्रमुख अतिथि कथ छायादिगु ख ज्याजुले पहाकथ ललितपुर महानगरपालिकाया मेयर चिरीबाबु महर्जन उपस्थित ज्यादिगु ख ज्याजुले अपाङ्ग सेवा संज्ञा नाय फाजु श्री दयाराम महर्जनजु लस्कुस नोजु तयादिगु ख अपाङ्ग तेगु हक हित्या नीति सोनातगु उगु संस्था छगु नमुनाय रूपे क्याफै थुगु संघे मे हालेगु बाज थ्यागु आख बनेगु नाप अपाङ्ग तेगु पाखे थिथि लजगान्याका छगु दसु कथ न्याना चंगु खनेदु नाप रेडियो नेपाल पाखे गोसागोगु बालमी थेदे बल्ला कासा नापलागु मेया चिकी फेन्ने जान जुगु खसा उगु संघया पूर्व शिक्षिका व कर्मचारी पिन्त दसिपौ ललह्यागु नाप हनेगु ज्या सभासद प्रेमभक्त महर्जन पाखे ललहागु ख